नाज़रीन, हैदराबाद समेत आसपास जे शहरनि में बरसात जो सिलसिलो जारी है। केतिराई इलाइक़ा पानी हेठ अची विया आहिनि। उन हवाले सां तफ़सील ॿुधाइण लाइ असां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे SS न्यूज़ जो रिपोर्टर एजाज़ लगारी। जी एजाज़, छा तफ़सील आहिनि? जी, हैदराबाद समेत सिंध के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गजगोड़ ऐं खियवण सां गॾु तेज़ बरसात तबाही मचाए छॾी आहे। वक़्फ़े वक़्फ़े सां जारी बरसात सबब केतिराई कच्चा ऐं पक्का घर ढही पट थी विया आहिनि, जंहिं सबब मुतासिरीन खुलियल आसमान हेठि अची विया आहिनि। गुज़िरियल 24 कलाकनि खां जारी बरसात कराची, हैदराबाद, जामशोरो, कोटड़ी, मीरपुर ख़ास, सांगड़, नवाबशाह, लाड़काणो, जेकोबाद, उमरकोट, टंडो मोहम्मद खान, नौशेरो फिरोज़ समेत केतिरनि ई शहरनि ऐं ॻोठनि खे ॿोड़े छॾियो आहे। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान पियल बरसात सबब शहरी सख़्त मुश्किलात जो शिकार आहिनि, जॾहिं त सभ खां वधीक बरसात हैदराबाद शहर में 101 मिलीमीटर रिकॉर्ड कई वई आहे, जॾहिं त बदीन में 90, मीरपुर ख़ास में 84 ऐं टंडोजा में 80 मिलीमीटर बरसात रिकॉर्ड कई वई आहे। होॾां सिंध हुकूमत बरसात मुतासिरीन जी मदद लाइ पाक फ़ौज खे बि तलब करे वरितो आहे। जी।